दिलचस्प और ईमान अफरोज बयानात और दिलकश नात, खूबसूरत हमदे बारी ताला और मुनाजात और दीनी मालूमात के लिए हमारे चैनल JY नॉलेज को सब्सक्राइब करके नोटिफिकेशन को ऑन करिए ताकि हमारी वीडियोस आप तक सबसे पहले पहुंचें। और अल्लाह की तरफ से हालात आए वो भी इनाम है। बोलो अल्लाह की तरफ से हालात आए वो भी। अब आप सोचते होंगे अल्लाह की तरफ से हालात आए वो भी इनाम है। एक बात सुनाऊं आपको, सुनेंगे आप लोग, सुनेंगे, बहुत नई बात है। क्या? मदीने पाक में एक हस्बैंड और वाइफ, बोलो मदीने पाक में, यानी सहाबी रदी अल्लाह ताला अन्हु और सहाबिया रदी अल्लाह ताला अन्हा, यानी मदीने पाक में हस्बैंड और बहुत पैसा, बहुत सदका, खैरात और माल दौलत सब, यानी बहुत बहुत बड़ा कारोबार। एक दिन वही हस्बैंड, मोहब्बत भी बहुत है आपस में, एक दिन वही हस्बैंड जो है ना, जो शोहर है ना, वो बहुत थके थकाए अपने काम से वापस आए। जब आए घर में आए तो बीवी ने पूछा कि आपकी ईशा की नमाज तो हो गई है, खाना लगा दो। कहा नहीं, मुझे खाना नहीं खाना, मैं बहुत थका हूँ, मुझे बस एक गिलास पानी पिला दे और फिर हम खाने की बात करेंगे। ये कहकर वो लेट गए और बीवी पानी लेकर आई। और बोलो बीवी, अच्छा उस जमाने में ऐसा नहीं होता था कि यूं गए और फ्रिज खोला और बोतल में डाला। उस जमाने में वहाँ ठंडा करने के लिए मटकों में पानी रखा जाता था। तो ठंडा ठंडा पानी लेकर बीवी आई। बोलो बीवी आ गए, आ तो गई, बीवी आ गई। वो ठंडा पानी लेकर आ गई, आई तो देखा कि शोहर तो सो गए। बोलो शोहर सो, क्योंकि वो थके हुए थे, वो सो गए। तो बीवी ऐसा या पानी लेकर यूँ खड़ी है यहाँ तक कि फजर की अजान होना शुरू हो गई। कहा ऐसी बीवी आज मिलना बेटा, हाँ बहुत मुश्किल काम है। तो खैर वो जैसे इनकी फजर में आँख खुली तो अपनी बीवी को कहा ये क्या कर रही हो, ये क्या पानी लेकर खड़ी हो। मैं कहा सुबह सुबह मैं पानी पीता हूँ। तो कहा नहीं, आपने रात को पानी मंगवाया था। कहा मंगवाया था, मैं तो सो गया। तो कहा उस वक्त से लेकर अब तक ये पानी लेकर। अब वो तो भाई बीवी जब ऐसा करे, शोहर का दिल ऐसा प्यार से भर गया और इतने प्यार से कहा मांग, क्या मांगती है, अल्लाह ने मुझे बहुत कुछ दिया है, मांग ले, मेरे पास से क्या मांगती मांग ले, और जो मांगेगी वादा है मैं तुझे अता कर दूंगा। तो उसने क्या कहा, मानो तलाक दे दो, तलाक दे दो मेरे को, तलाक। अब इतनी मोहब्बत, इतने खुशी का माहौल, थोड़ी देर में खुशी का माहौल पूरा गम में बदल गया। बाकायदा ये रोने लगे, कहने लगे मैं तुझसे कितना प्यार करता, कितना मोहब्बत करता, और तू इतना मोहब्बत करती है कि पूरी रात पानी का प्याला लेकर, कटोरा लेकर मेरे सामने खड़ी रही और तू कहती है कि तलाक दे। कहा आप ही ने कहा था ना मांग, जो मेरी मर्जी में था मैंने मांगा कि मुझे तलाक दे दो, और आपने वादा किया था कि तू जो मांगेगी वो मैं दूंगा, तो चलो मुझे तलाक दे दो। फजर का वक्त था, कहने लगे नहीं, हम पहले फजर की नमाज पढ़ लेता हूँ। और चूंकि ये अल्लाह के रसूल के शहर से दूर रहते थे, कहने लगे फिर हम दोनों साथ में, तू भी फजर पढ़ ले, मैं भी मस्जिद में जाके फजर पढ़ लेता हूँ। उसके बाद हम दोनों जनाब नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास जाएंगे, वहाँ जाकर ये पूरा मामला रखेंगे। हाँ अगर वो भी कह देंगे कि मेरे लिए ज़रूरी है तलाक देना, तो मैं तलाक दे दूंगा। फजर की नमाज हो गई, दोनों मियाँ बीवी चले जनाब नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को मिलने के वास्ते जा रहे, वो चले जा रहे, या तो जानवर पर होंगे, ऊँट पर होंगे, या पैदल चलते होंगे। मगर ये हुआ कि शोहर रास्ते में गिरे। बोलो शोहर रास्ते में गिरे और बहुत खराब, सामने पत्थर था, या तो जानवर का पांव पत्थर पर आया होगा तो जानवर से गिरे होंगे, या चलते चलते पत्थर सामने आ गया तो गिरे। मगर इतना जोर का गिरे कि पांव की एक हड्डी जैसे क्रैक हो गई, जिसको हम कहते हैं मोच आ गई पांव में, और हाथ तरफ से खून बहना शुरू हुआ। वो औरत जो थी ना, औरत, उसके पास बड़े बड़े दुपट्टे थे, तो जल्दी जल्दी उसने दुपट्टे को काटा और अपने शोहर के जख्म को बांधना शुरू किया। पाँव में दर्द होता, वहां भी बांधती जा रही है हाथ में, और वो उसका चेहरा देखकर रोए जा रहे और कहते एक तरफ तू ये खिदमत करती है और एक तरफ अभी हम तलाक मांगने के लिए जा रहे हैं। तो औरत ने क्या जवाब दिया, नो तलाक, अब कोई तलाक नहीं। तो कहा अल्लाह के रसूल का घर तो करीब आ गया, कहा वहाँ भी नहीं जाना है, चलो घर पर वापस चलो। घर पर वापस आ गए। जब घर पर वापस आए, खाना पीना हुआ, इन्होंने कहा मुझे बता क्या हकीकत है, क्या मेरी गलती है कि तू मुझसे तलाक मांगती है। और आधे रास्ते से वापस आ गई, प्यारे नबी की मुलाकात भी हमने नहीं की। कहा एक हदीस सुनी थी, जब अल्लाह किसी से मोहब्बत करता है, जब अल्लाह
کسی سے محبت کرتا ہے، جب مصطفیٰ کسی سے محبت کرتے ہیں، اور جب اللہ کو اس کا اسلام اور ایمان آسمان پر پسند آتا ہے، اللہ اس کے اوپر کچھ پریشانیاں ڈالتا ہے۔ کہاں میں نے سنا تھا یہ حدیث، ہمارے نبی پاک صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا جب اللہ کسی سے محبت کرتا ہے یا مصطفیٰ کسی سے محبت کرتے ہیں اور اس کا ایمان اللہ کو، بولو اللہ کو پسند آتا ہے، تو اللہ اس کے اوپر حالات ڈالتے، اور وہ حالات اتنے خطرناک ہوتے، جیسے پانی کو اوپر سے چھوڑو تو کتنا تیزی کے ساتھ نیچے آتا ہے، پانی چھوڑتے رہو نیچے آئے گا، پانی چھوڑتے رہو نیچے آئے گا، کہ بس اسی طریقے سے اللہ اس کے اوپر حالات پہ حالات پہ حالات پہ حالات، مگر یہ دلیل ہے کہ اللہ نے اس کے ایمان کو آسمان پر قبول کر لیا، اللہ اور مصطفیٰ نے اسے محبت کرنا شروع کر دی ہے۔ میرے دوستو، وہ عورت کہتی ہے میں جب سے آپ کے نکاح میں آئی ہوں 12 سال ہو گئے، آپ کے نکاح میں آ کے مجھے 12 سال ہو گئے، میں نے کبھی آپ کے اوپر کوئی حال ہی نہیں دیکھا، آپ کو کبھی پریشانی نہیں دیکھا، آپ آرام سے جاتے ہو آتے ہو، روٹی کپڑا مکان، آپ کو میں نے کبھی میں نے آپ کا سر بھی دکھتا ہوا نہیں دیکھا۔ تو میرے دل میں ڈر ہو گیا کہ کیا میرا شوہر منافق تو نہیں ہے، کیا میرا شوہر منافق تو نہیں، کہ اس کے اوپر کوئی حال ہی نہیں آتا، کوئی پریشانی نہیں آتی اس کے اوپر، یہ ہمیشہ آرام میں ہی رہتا ہے۔ لیکن جب آج راستے میں آپ نے ٹھوکر کھائی اور آپ کے پاؤں کی ہڈی میں کریک ہوا اور آج آپ کے ہاتھ پاؤں سے خون بہنے لگا، مجھے یقین ہو گیا نہیں، میرے شوہر کا اسلام بھی اللہ نے آسمان پر قبول کر لیا ہے، اس لیے جو معاملہ تھا وہ کچھ نہیں تھا، ایمان والا معاملہ تھا۔ باقی بیوی نے کہا میں آپ کی بیوی ہوں، جو چاہے آپ میرے ساتھ میں معاملہ کر سکتے، آپ میرے سرتاج میرے شوہر ہو۔ تو میرے پیارو، مجھے بتانا یہ ہے کہ حالات آتے ہیں وہ بھی نعمت ہے، خوشی آتی ہے وہ بھی نعمت ہے، مگر ہمارا دل و دماغ دونوں وقت کہاں ہونا چاہیے؟ میرے بولو نا، دونوں وقت کہاں ہونا چاہیے؟ اللہ کی طرف۔ بولو کس کی طرف ہونا چاہیے؟ ہاں، ہم لوگوں کا دماغ ہے نا اپنے سٹیٹس پر بہت آتا ہے، اپنے سٹیٹس پر بہت آتا، میں کر لوں گا، میں ایسا کروں گا، اس کو کہہ دوں گا، اس کو کہہ دوں گا۔ ارے بھائی، جس کو تو کہے گا اس کا پیدا کرنے والا بھی کون ہے؟ اسی لیے ہمیشہ یاد رکھو میرے دوستو، خوشی آئے، جیسے ہمارے یہاں شادی کا معاملہ، خوشی کا معاملہ، ہمارا ذہن کس کی طرف؟ اللہ۔ غم کا معاملہ، ہمارا ذہن کس کی طرف؟